जय जोहार संगवारी हो। काम बुता करइया आदमी न यार, घर म रहिबे ना त एकदम असकट लगथे यार, सही बतात हूँ मैं। दिन भर घर म रहिथों ना तो बोर हो जाथों मैं। घूमे फिरे कोनो आसपास में जगह नहीं है, अउ हवय त हमर घूमे के मन नहीं करे ज्यादा। घर म रहइया आदमी तैं कहाँ जाबे, कहाँ आबे, अइसे लगथे। काम करने वाला ना बैठबे त मजा नहीं आवे। मतलब दिनचर्या घूमत फिरत ऑफिस ऑफिस में निकल जाए, अइसे लगथे। मतलब अउ ज्यादा ही काम के स्ट्रेस हो जाथे संगवारी हो, तो घर में भी टाइम बिता लेते हो, एक दिन छुट्टी ले लेते हो, अइसे लगथे। इहू बात ला मैं एग्री करता हूँ। आओ बेटा। अरे संगवारी हो, मोर दलिद्दर बेटा, न रे चुन्नू मुन्नू, का खाए बेटा, दिखा त रे लल्ला, चुकंदर खाए रे। तो ये संगवारी हो, बीट रूट खा ले हवय अउ पूरा एखर मुंह लाल लाल हो गए हवय, है ना बेटा? हाय कर दो तो बेटा, हाय कर दो, इधर इधर देख के बेटा, मेरे तरफ देख के रे लल्ला। Very good.